नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे बोज़दार वॾा खां ख़बर ॾींदा हलूं त बोज़दार वॾा भरिसां ॻोठ अलीबाद जे रवासी रिटायर उस्ताद अलादाद पीताफ़ी जो शेख बिरादरी जे बासरनि जे ॾाढ ख़िलाफ़ प्रेस क्लब बोज़दार वॾा पहुची एहतजाज मुज़ाहिरो कयो। इन मौक़े ते रिटायर उस्ताद अलादाद पीताफ़ी चयो आहे त मूंखे धमकियूं मिलनि थियूं, इन करे धमकियूं मिलनि थियूं त मां जेको आहे सो शेख बिरादरी जो चङो मुड़ुसु शहाबुद्दीन शेख खां प्लाट जो सौदो कयो। जेको प्लाट जेको आहे सो हिन मूंखे ॾिनो, उहो स्टाम्प बि मूं वटि मौजूदु आहे, उन ते सिग्नेचर बि थियलु आहे। ऐं उन खां पोइ जॾहिं मां वरी प्लाट ते थोरो कब्ज़ो करणु चाहियो त मूंखे ख़बर पई त हीउ प्लाट हिन जो न आहे पर कंहिं ॿिए जो आहे। हिन मूंसां वेसा खाती करे मूंखां 1,70,000 रुपया कैश पैसा बि वठी वियो। उन खां पोइ मां जेको आहे सो हिन खे चवंदो रहियुसि, पर हिन मूंखे प्लाट खां जवाबु ॾिनो। जंहिं खां पोइ शहाबुद्दीन फोत थी वियो। वरी हिन जो पुटु जेको आहे सलाहद्दीन नाले सां, उन खे मां चवंदो रहियुसि, उन बि अॼु न सुभाणे कंदो रहियो। तव्हांजो मां पंहिंजे यूसी जो नेक मर्द रईस मोहम्मद ख़ान राजपर वटि वियुसि ऐं उनखे चयुमि साईं स्टाम्प बि तव्हांजो थियलु आहे, स्टाम्प बि मूंखे तव्हां ई लिखी ॾिनो, पैसा बि हुननि खे तव्हां ॾिना। हाणे जेको आहे सो मूंखे जेको आहे सो प्लाट नथो मिले। मां वरी जेको आहे सो वञी थाणे ते हिन जे ख़िलाफ़ु NC दाख़िल कराई। NC कराइण खां पोइ पुलिस हिन खे NC कराई, जंहिंखां पोइ हिन मूंखे धमकियूं ॾियणु शुरू कयूं ऐं मूंखे इहो चवणाई त तोखे प्लाट बि कोन ॾींदुसि, न तोखे पैसा ॾींदुसि, तोखे मोकल आहे, जेको तोखे करिणो आहे त वञी कर। पोइ दूर थी ऐं वसवारनि खे अपील थो कयां, ख़ासि करे IG खे अपील थो कयां, SP साहिबु खैरपुर वारे खे अपील थो कयां त मुंहिंजे लाइ मुंहिंजो इंसाफ़ कयो वञे ऐं जीअं मूंखे वसवारनि खां इंसाफ़ मिले त मां पंहिंजो ज़िंदगी जो सुठो वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।